भगवान छे। छे कलागो। तम सामळ रेचोच काई करन पूछो। भगवान छे कला। छे। अन वोर आंग काई को, कोबल कलागो, देवेन बलाई कला पाणी पाड कर। अन फोळणीवर मुंडो जोनी वतच जागे। का केरो छु मा? नीता मन सुट्टी द, वो कवळ्या वाळेन, भोपापुरे वाळेन पोतामच भरले जाऊ। का केरो छु नामदेव? का? हा। हा। आज ये वाघजाळी माय ते मन कवळ्या वाळो। हा। जना कुणसे पंतेम र? रामसरणी माय। जना सेवा भाया धणी न र काई यारी याडी? कसेन पितो खळबळारो वेऊ आपणेरो। ए भिया। हा। अरे लोकुन दिशा दकाळ दिशा। आचो तरी दिका, आंधळे निंग धुतरा। ई अतरा तेजेप खराब छ। तो तांडेम कसेक वे ये दीवर गामेर पुराव छ। गामेर माई घर छे वर एक काठे बांध मेलवत। वर आय परवानगी छे वर पर पर फर करन कर। करन सुंदर असो बोलो। हा। हा, बाईन कुणसे पद्धतीती बोल लागत छ। तार बेटी निंग छ। बेटी कनी साळी कीची वंदु। आवडी कावडी साळी दे काई वर। 60-70 वर्षेरो राम बोख्या ई। 18-20 वर्षेर बाई साळी केरो तो लाज तरी वाटली काई जरा का। बेन साळी केन। सोपा छ। येरकन छच काई। कसेन साळी केरो जाण मुंडो गदाय। साळी का? का? पण तो सोबी तरी चा। तार वय मायने। हा? बुरो डोकरा जर साळी ठटा करू करन को तो साळी काई साची ठटा करे देत काई? हा? हा। अब पोती दाखल चालूच वर कोई भी जबरदस्ती ती। ए नामदेव, हा। बाई की। हा। काई की र? मक्का। मक्कार उदाहरण दिनी। कळो काई वन? वन कत कळती कनार। मक्का केन कछ? हा। बीजा केन कछ? शाबास। वर लारे उंदरा हेटेरो कछ। वो तो काई बक साळो काई आए नी खाए नी। कोनी बता क्या? कच्छरो। मसाळ जोगी स्वामी लाके काम ते ही। एक दिकड़ी बोले। निरा फुकट पिसा देतो हेंडे गोविंद महाराज, उतरी आकातन बोलत बिचार। तमने मालूम छ? हा। ए दोई जोडी वर जोड, वर गामेर छ। गामेर। आणि सेवा भायार भजन बोलत छ। हा। ए नालायकेन विचारो, एर गामे मंदिर सेवा भायार छ काई? छे, छे। छे, धुंधाड़ भा, धुंधाड़ आहे तो सेवा भायार नाम लेन जागा छे। अन हम तेजेप केरे छा, हा। सेवा भाया। अरे जे वतन छ तमार कन, हा? ए पब्लिकेन दकाळो अन वो जतन करो, जतन। शाबास। मार छोरा एक ड्रायव्हर, ड्रायव्हर। एक लेक छ। हा। आणि ये? येर काई छ? कोनी येराच। हा। लेक्चर छ। अच्छा, अच्छा। एक ड्रायव्हर छ। हा, आणि एक लेक्चर छ। आणि ये ना? येन कत काई छ, येन तो कोटा फेक मेले छ। येन घर छे रे ना। का केरो छु? अरे बाल बच्चा आचे छ निकळे, भगवान तोन आचे दे दे। रामसणी वेतो कर। नीतिवान हेतो जना बाल बच्चा आचे हेगे। तो? हा, अब नीति बिगड़ गी तो बाल बच्चा ही बिगड़ गे। बिगड़ गे? हा, एन घरे माय देनी। तोन काई मालूम? मग गोतो कोनी कोर कर। एक दन चलो तो 100 रुपया मारच कंती लेल दो बोदेगा में। कसे ना? ते देखला 100 रुपया पिलू चुकला। अरे जे मनक्या परिवर्तन करच, हा। वो मनक्यार कसो रेणो? गुरुदेव दिनो धारी कायन लाग। ई जीवन पुन्हा मेळवाळ छेनी, अतरा तरी ध्यान रकाडो। एन धोएर वेतो, आचे शब्देती धो। आणि एकदा पाव जर धोल देतो। अरे डबल मैला जायनी। अन मैला आयनी रे नामदेव। हाव। पण हम केरेचा केना। हा। म छू तो। कोई छे। आ जाएगा कच गब्बर। गब्बर, काई करेवाळो गब्बर? आ जाएगा कच गब्बर। हा। चुप हो जा। हा। अरे गबरेर बाप छ जगेमा। हाव। सुधोर। सुधोर। आपणे हातेम काई छेनी। काई छेनी, लोक बकम छ बगर तेलेर काटला काढेवा। गबर खबर निकाल चले गे छे। हाव। जर शुद्ध रतो ई, हाव। तो भजन ध्यानेम रखा। शाबास। बाई प्रश्न किदी ती। हा। तू आयची कतेती, तार नाम काई छ, जात कुणस छ? ई का कोनी को तू? केनी, उजा। कॅप्टन छी नी कॅप्टन। बाउंड्री जाव कथा आपणे। येर अवलाद का कोनी मेळरो? ई लगा दिनो एवढी एसटी फुका। मेनी तार अवलादेन। हा। संत केच, बोलावे तसे चालावे। त्याचे वंदावे पाऊले. नामदेव, हा। एक डाव जर पाटा भुलगो, हावा। ओन टांडेम आय देनी लोक। आय देनी, आय देनी। वांदर जर खांड फोडन चलगो। हा, ओन होटो भळे देनी। भळे देनी, ध्यानेम रकाडे। हा, एक गावडी जर मोकाट चलगी तो पुन्हा खांडेम भळेज नी। वेतडू वेतडू वेरो। हा। मातेन बासिंग। हा, हातेम कट्यारी। गगळे कडेन आडो सेला भांदर। अन वेतडू? हा, वन वाटर म छू तो कोई छे। म छू तो कोई छेनी। आज 1000, 2000 लोक मार पुटेलार। पुटेलार छ। म छू सेरे आंगला। म छू सेरे आंग। माती मोटो कोई छे। कोई छेनी। वेतडू हानू कररो। कररो। हा, पण वन मालम छे। वोर याडी धणी पुंगीवाळा आंग छ जोको। कोई न कोई छेनी। आंग छ। छ। हा, अन चमकतो र। हा। अन म कोनी केरो। हा, हा। पुंगीवाळ कुण छ? हा। ई देखल। हा। ये पुंगीवाळेन म समझेस तू। पुंगीवाळो ऊंच बेटो छ। अलग छ। कना दोरी खिंच लिया। हा, पत्तो लागे। पत्तो छेनी। हा। गुरुदेव दिनो तरी काय। हा, हा। सुंदर तारी ई काया रतो। काना काना बोला जोडो। अमृता खुटी नाखो। ये हमारे उल्हास सुखा चव्हाण, राहणार मारवाडी बुद्रुक। ये हमारे जिलकरीन 101 रुपया पारितोषिक मळो, जोर बद्दल धन्यवाद। अरे बाईन पदर बोले चाव छे। वा, वा। काई एक शब्द बोलो। हा। आज मीडियावाळी ही मत भर बेटा। असे शब्द मत भरे। ए शब्द मत भरेस। हा। पूरो महाराष्ट्र भरकारो छे महाराज लोकुती की बाई मनक्यान काई बोले पद्धत छे। पाणी कोनी पडो जना, हा। मु तन वावर पिका लेन चावतो तो कला। ये काई भाषा? तार बेटीन मुतानी। वही तार बेटी सरीकी छनी। काई बोलरो छी? हा। ए भिया, हा। एक शब्द तीन टकडा वचा, हा। टकडा कर टकडा। वा, वा। अन वन कच भजन। हा। काई? हा। अमृते सारिका झाडी मारी। भगवानेन मीठा लागी ई सुंदर प्रकार खो। हा, हा, हा। अरे मुकाबला करो, मुकाबला। पण मुकाबला करो शब्देती। किसके माँ में दमक है तो शब्द से तोड़ो। लीलाबाई किती, तार नाम काई छ, जात कुणस, तालुका कुणसो छ आणि जिल्हा कुणसो छ। लारेर महाराजन केदेन चाव छ, ई तालुका छ, ई जिल्हा छ। हा। आणि मारो एक प्रश्न छ कवळ्यावाळे प। हा। आहे बरोबर मन गाळी द। हा, मन जरूर गाळी द। हा। पण एक बात के जाऊ छु से लोकुन, महाराज लोकुन, ई महाराज कुणसे आधारे टेजे प आरो छ? ध्यानेम रखाडजो। हा। ई महाराज कुणसे आधारी, हा, ए टेजे बोलरो छ, ए महाराजेन के देणो। वही संतेर दुआती लबाड सबाड कोनी। जना म लीलाबाईर प्रश्न छोडू छु। आप कतेती आये छा अन कत जायवाळ छा? देर मंदिर म सतेरो दिवालो। नागोबा डुलारो। ए पाणी पडा। देर मंदिर म सतेरो दिवालो। भरत करणी। नागोबा डुलार। पाणी अरे भगवान, भगवान काई छेनी। हा। पण पाणी कतेती फेकारो छो जकोण विद्वान वागजाळी छे। शाबास। पाणी कतेती आरो छे? हा। काई भगवान छे काई? हा, हा। भगवान पाणी फेकरो कोनी। कोनी। पण पाणीर धार, हा, जरूर आरी छे नामदेव। वा, वा, वा। कळच काई? हा, वनी। पाणीर धार जरूर आरी छे। पण लबाडे मुंड्यांग हार गे। हार गी बा। हा, दी लबाड रे दी लबाड। हा। अन दी लबाड अतरा लबाड। हा, हा। पूछच मत। पूछच मत, हदीन पार कर मेले दी लबाड। हा, मोन्या सरीको अन कवळ्यावाळो दोई भळगे। दोई भळगे। अन पछ कवळ्यावाळो केरोच, काई चालूच मोवान? हा। काई छे बा केलागो? हा, बंबोईन काम करू छु केलागो। हा। अन 25 एकर वावर ले मेलो छु। ले मेलो छु। पछ 25 एकरेम काई लगा मेलो छी? हा, वेंगणेर झाड लगाय छु केला। काई? एक वेंगणेर झाड। कतरा एकरेम? 25 एकरेम एकच वेंगणेर झाड लगाय। अन वो वेंगण कतरा लागच वोन? वो एक वेंगणेन एकच, एक झाडेन एकच वेंगण लागच केला। एक लबाड केरो। पण दुसरो काई क, तार काई चालूच? हा। मार केलागो भांडार कंपनी छे केला। काई बणारो छी? हा, भगोना बणारो चालूच केला, 25 वरस वेगे केला। आजी 3 वरस लागच केला बणाय। आवडा भगोना कसेना? ई तारवाळो वेंगण रांधेन केला। सिजाडेवाळ बकम छ। हा। कारण बाई प्रश्न छ। हा। सोम माझे नाव ब्रह्मपुरी झालो, जगी विस्तारिलो माझे मी। निर्गुणेने निराकारी राहणे सदा राहणे निरंजनी। आईचा व्यापार पासी आलो, जगी विस्तारिलो माझे मी। कवळ्यावाळेन याडी छेन बापई छे। छे छे। छे, छे, मार गोळी वर। छेच नी। याडी छेनी। बापई छे। अन टांडरी छे। छेनी। तोन छ काई टांडरी? हा। तोन टांडरी छ? हा। कना लाय? 20 वरस वेग्या। 20 वरस। कुकण लाय? फेरा फर। केर लार फरो? ऊ फरी मार लार, म कसे फरे वाळो केला। महाराजी मनी गलपट दे करो। फेरा फरो। हा। केर लार फरो? ऊ फरी मार लार। तार लार फरी, तार कुण? मार टांडरी। घर गो। हा। पहिले मळापू। हा। काई केन बला? तम कोई टांडरी किदे कोनी काई? काई केन बला तम? को एखादी तरी वात को तर। हा, को। येन कच मुका बला। तमने नी मळ जावा। हा, हमने नी मळ जावा। हमने नी मळ जावा। हा। के काई केन बलाय? करे नाना। धणी? हा, ओवळी केवढी देखरोच तू? दुसरो प्रश्न छ भजन्याना। हा। कवळ्यावाळेना। परती जोडपा आरो छ। आरो छ। अन वरती छोरा केरो दादा। हाय, अरे जो कोण कुण छ केला। जना डोकरा केरो छ। धणीन गोळाच केला। धणी म्हणजे? माटी। गोळा। डोकरा तो को धणीन गोळाच केला। पण धणी म्हणजे काई? माटी। अन गोळा? गोळा को? गोळाच कोनी कळरी छ वा। देशे सारू जारे छो। हा। भजन करा। हा। गुरुदेव दिनो धरी काय। रंगे रंगे रो बानो फेरायो। करीन मन। काय, काय नाम? पुन्हा जलम मळेवाळ छेनी। हम कोई देखे कोनी। पण आता तरी का पुढचा उपदेश नका करू नाश आयुष्याचा। चलगो, चलगो। हा, चलो गो रे, चलगो, वोन भूल जा। वोन भूल जो। हा, छ देन तरी जतन। कारण हमारो वसराम महाराज एक भजन गातो तो, हा। ऊ मन आठवण छ। काय रा? हा। खूप दानेती बोले जत्ताणू मने पर बंधन कोनी लाग, ओत्ताणू इमारतेन फळ आयनी भिया। कोनी का? संतेर दुयेती ई जीवन मुक्त वच। पण एक वात तमने छोडू लागच। कवळ्यावाळेन कोनी केरो मा, मौन्यान कोनी केरो। फक्त हे सांभळेवाळे। सांभळेवाळेन एक वात छोडो। अन काई छोडो छो? हम बोला वासो भगानी। बोल, बोल। अरे हम केराचा केना, स्वतःच कोनी सदरे। हा, तो दुसरे काई केवाचा, काई सदारेवा। काई? अरे हम एक कवळ्यावाळेती चमकते ते। पत्तरवाळे बाटी कोनी खादो। आपणे घरे पाणी कोनी पीदो। आपणे घरे पाणी कोनी पीदो। एसटी my special सीटे बेसल। अवने आपण केते कोनी काई लाकी ना। बीडी पियेवाळो रतो वर सीटे परती उठ जाव। अन आज? आज चार बिंडल दनेर लाग रे। ई डुक्कर खारोच रे डुक्कर। झेंगा कोनी छोड रो। अन येन भजनेन बलावचो तम। लोकुन मालम छे करन। ए भिया, एक वात सांभळो। आचरण जत्ताणू शुद्ध वेणी। शाबास। ओरो व्यासपीठ छे, व्यासपीठ। छेचा, छेचा। कोनी का? कैक बर कावा ठंडे वेगे। वेगे, वेगे। अन हम हसरेचा। भक्कम हसलो। हसलो आज। पण काई मळेवाळ छे? काई मळेनी। हासेरज मळेवाळ छ। फक्त हासेर, फक्त शब्द काई तम शब्द लेवा छी। कारण, हा। हम बोला वासो। करतानी भगवाने स्मरण करो, ए जीवनेन फळ लागच। शाबास। काई? हा, ए जीवनेन फळ लागच, भगवाने स्मरण करे। हा। हा। कई दनेती लढे हम बरका गे। बरका नाके, खूब बरका नाके। अन किरणी जायेन तयार छ रे नामदेव। अन कमी वेलाती मरच काई महाराज लोक? तमार सारू अतरा तकलीफ उठारे छे। अन अतरा वेलाती मरच बिचारे, केरी किडनी जारी, केरी वाल जारी, केरी कॅन्सर वेवेन मररे, केरी फेफरो सड़रो, अतरा वेलाती मररे छो तर। कोण? महाराज लोक। अन का? येंदूर सारू, तमार सारू मररे। रोज बरकारे छा, रोज। रोज एक दन खाली छेनी, रोज बरकारे छा, आज कोनी निकळरो तरी बरकाणो सुरू छ हमारो। केर सारू? फक्त पिसा सारू। फुकट आज काय आता बरका। पिसा मिसा चायनी भिया। 1 रुपया लेनी का राजेर महाराज। पिसा? चायच नी। अन पिसा गरज छेनी महाराज। कतराक न कमा लिदे भिया। अंदाज छेनी, कणगी नुज भरी छे हेटे तो पिसा खड़गे भी। पिसा पिसा करन चिलकरी फुटगे नामदेव। कईक बदल गे, म तीन वेळा बदलन आजी चौथी वेळा हजारच छू आता। असे पिसा कतीज मळे। आवा। का? तार अतरा पिसा दुसरी जागे मळे। ढेर मळाच। पण 300, 350। पण रोकडा जाव ती पक्कीच बंदी नोट 2000। एक दन भजन छोड देवाळ रुमा। छुटगो तो। छुटगो तो। छुटो गो तो। बाई के नाकी। महाराज। हुच्यापत बंद कर। बंद कर के लागो। अन भजन बंद कर। बंद कर दे। वावरा शिवरार काम देखला, छोरी वळायन आवगी। मको भजन छुटे नी। छुटे नी। अन का? लोई मुंडो लागरो छे। लोई मुंडो लागरो छे। शिकारी कुतरा शिकारी छोड़े छे काय? कोनी, कोनी, कोनी। मुंडो छेनी। काय छे बस? फक्त तकलीफ है सारू। ई देखनी बकणो। ये काय सादा काय, ये पसे तो दुरा हकाले जो कोण पूरा। दनभर 20 लीटर पाणी पुटे प्लेन फवारे जो कोण पूरा, पण ई पुरे नी। का? अरे काय तरी बोलो। हा। गोविंद महाराजेन मा पर प्रश्न छोडणो, ओर उत्तर न देणो तो मन फी न देणो। बरोबर। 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 वांदरी। हावा कोनी रे? हावा कोनी? वांदरी कतरी केनी आवच। कुण कोनी बको? वो तो ठीक कीधो भगवान, ओन बाई कोनी कीधो। हावा, बाई जर रतो म तो कतराकच कळक कमातो। एक धनी रे ही न वाळ। सोगन कोनी रेवाळ। का? हमारा ते गाव जाळी रेवाळ। कारण, हा। भजन करो भजन। हा। ही पब्लिक कतेती आई छे नामदेव? अंदाज छे रे, काय नानकीच पब्लिक छे काय, नी तर आयेन 2.5 लाख लागेच काय ते जुना आता। तालुका उतरगो तालुका। पूरो जिल्हा गो जिल्हा। आणि घर जाय, आणखी काय बोले महाराज? काही साळे बोले। नाक चले गेले, हातात कोण निकळी आपण। साळे मत को जो हमने ना। काय भेनोई थोडी केवा, साळेच केवा। साळे मत कीजो। हा, महाराजच कीजो। महाराज केन जावजो। महाराज आचो बोलेवाळे महाराज कीजो, भला बोलेवाळे साळेच कीजो। हावा, वो आचो बोलेवाळेनच महाराज केवा। कोनी? हा। कारण आपण सामळेवाळ तमाम पब्लिक छा। शाबास। मुकाबला करो, पण प्रश्नेर उत्तर करो। गोपाल कृष्ण भगवान की जय।